presented by Arpana Films. प्रेम से बोलिए सरस्वती मैया की। म्यूजिक बाय मंटू मनीष। अर्पणा रिकॉर्डिंग स्टूडियो नालंदा। गे मैया बीना वाली कहाँ देर तो कैले हकी आसन अपन लगहिले हकीना। गे मैया बीना वाली कहाँ देर तो कैले हकी आसन अपन लगहिले हकीना। गे मैया हंसा वाली कहाँ देर तू कैले हकी आसन अपन लगहिले हकीना। प्रेम से बोलिए सरस्वती मैया की। कहाँ कैले ही तू देर भेलैया राती के बेर। कहाँ कैले ही तू देर भेलैया राती के बेर भेलैया राती के बेर। गे मैया हमारा काहे तन तू कनैले हकी आसन अपन लगैले हकीना। गे मैया बिहना वाली कहाँ देर तू कैले हकी आसन अपन लगैले हकीना। प्रेम से बोलिए सरस्वती मैया की। की कहनी रामल बिनाय दर्शन देहबाही की नाय। की कहना गिना बिनाय दर्शन देहबाही की नाय दर्शन देहबाही की नाय। गे मैया बेटा से अपना मुहम्मा काहे घुमैले हकी आसन अपन लगैले हकीना। गे मैया बिहना वाली कहाँ देर तू कैले हकी आसन अपन लगैले हकीना। गे मैया हंसा वाली कहाँ देर तू कैले हकी आसन अपन लगैले हकीना। अर्पणा रिकॉर्डिंग स्टूडियो नालंदा।